बाबू गा, तोर करमइता बेटा आ गे। वाह रे मोर करमइता बेटा, तैं तो बहुत जल्दी आए हच। ले ना बाबू, कहीं नहीं होय गा, थोकिन ज्यादा समय बस तो होइस हे गा, तेन में एकदम खिसियावत हस तैं हा। अउ मोला टाइम होबो नहीं करे दिस गा, मैं ह ना जल्दी गाड़ा बइला के लेके घर ले निकल गे हंव, लेकिन काय करबे, रस्ता में एक जने मोर संगी मिल गइस हे। गरियाबंद वाले तुला साहू भाई हा। अब तहीं बता बाबू, मैं ओकर लंग कइसे नहीं गोठियातेंव का 2 मिनट, हैं? लंगोटिया यार हमन। अरे यार कलुआ, मेरे दोस्त, मेरे भाई, कइसे मुंह झुंझुआए कस दिखत हवय तोर? मुंह कइसे नहीं झुंझुआही भाई, जेन मैं अपन आइटम ला नर्स समझत रहेंव, वो गोबरहिन निकल गे तो। एक बात अउ हे, खुद मैं आँखी में देख के आए हंव, तब वो अभी तक वो हमन लंग झूठ बोलत हे। घबरा मत कलुआ भाई, घबरा मत, सुख अउ दुख आत जात रहिथे, ओला ना सबे कोनो ला सामना करे बर लागथे। वो टूरी के चक्कर में मैं कल शाम के मउहा मार के सुते रहेंव, जब भी मउहा मारेंव ना, तभे मोर नींद पड़िस हे। तैं ह बे, ओ रेमटी टूरी के चक्कर में काहे अपन आप ला बर्बाद करत हस? हीर रांझा, लैला मजनू जइसे हमरो कलुआ अउ रेमटी के प्रेम कहानी ह अमर हो जाही कहिके सोचे रहेंव, ये तो आधे रस्ते में खतम हो गे। टेंशन नहीं लेने को है कलुआ भाई, एक जाती है तो दूसरा आती है। अब तैं ह बे, एक जाती है तो दूसरा आती है कथस, हैं? तो सारा काम ऐसे ही काम करत रहंव, अउ मोर पास कुछ काम नहीं है का एकर अलावा? अरे हवय ना भाई काम, अब भी काम है, चल मैं बतात हंव तोला काम एक ठो। चल कलुआ भाई, हमन के खेत जाबो, हमन के खेत में ना बीड़ा बंधा गे हे, बाबू ह बिहनिया ले चल दिए हे, अउ बीड़ा बांध डारे होही, ओला हमन ला लेके आना है गाड़ा में। ओला भाई जाहूं, तैं कहिबे अउ मैं नहीं जाऊं, ऐसे हो सकत है का? मैं जानथंव भाई, तैं मोर बात ला नहीं काटस कहिके। तुमन के बिकट ना खेती खार हे रे, त तुमन बिकट ना धान पाहा रे, हमर तो खेत खार तको नहीं हे, हमन कइसे करबो? मैं हर हंव ना भाई, मैं हर हंव, मैं खरखेसवा, मोर रहत ले तैं चिंता मत कर, तोला कभी भी कुछ भी चीज के जरूरत पड़ही, तैं मोला बताबे। अउ काय करबे कलुआ भाई, खेती खार के कामों में तो भारी लफड़ा रे, भारी लफड़ा। जेतका नक हमन खेत खार में ना मेहनत करथन ना, ओ मेहनत के हिसाब से हमन ला ना कुछ आमदनी नहीं होवय। बस एतकेच का जान ले साले का कि इंकर बिकट ना खेत खार हे कहिके। एकरे सेती तो तुमन गांव के गौटिया कहाथा भैया, अउ देख कतका इज्जत हे तुमन के गांव में। चल तो ठीक है, अब गाड़ा बइला निकालत हंव, फिर लेके चली हमन। हार्वेस्टर में काबर नहीं लुवावा रे खरखेसवा? अरे काय करबे कलुआ भाई, बरछा खार के खेत में हार्वेस्टर घुसरबे नहीं करे। एकरे ले हमन ला गाड़ा लेके जाए बर लागथे, काबर के गाड़ा ला धरसा में खड़ा कर देथन अउ खेत ले धान ला डोहार के फिर लाथन गा। ठीक है, कहीं नहीं होय, ले चलथन फिर। कइसे कलुआ, हमर गाड़ा बइला तोला कइसे लगिस तेला बता। बहुत बढ़िया, मजा आ गे। ये दुनों बइला ला भी ना बाबू शनिचरी बाजार ले नया नया ला हे। गाड़ा वाड़ा फंदाए बर तो सीख गे हे ना? घबरा मत, बाबू ह पूरा सिखो डारे हे। आहे ना भाई, नवा बइला के संग में गाड़ा में बइठबे ना त भारी डर लगथे मोला। घबरा मत ना, मैं हंव ना यार, मैं हर काय जानथंव ना। लेकिन खरखेसवा भाई, तुहू मन बहुत पुराना ख्यालात वाला यार। पुराना ख्यालात नहीं रे, अबे पता घर में गाड़ा बइला हे, तेकर उपयोग कर लेबो तो अच्छा बात है ना। ये तो तैं सही कहत हस। तो अब चले जाए ना? बिल्कुल चले जाए यार, आज तो मोला गाड़ा में बइठे में मजा आ जाही। कलुआ भाई मोला ये बता, धूम पिक्चर कस भगांव गाड़ा ला के रेस पिक्चर कस भगांव, तेला बता। जाए दे साले का धूम पिक्चर कस, खेत तो जल्दी पहुंचबो अउ जल्दी पहुंचबो तो जल्दी आबो भी। हाँ, तो चल मेरे बइला, हट, हट, हट। कइसे कलुआ, बने भागत हे के नहीं? अरे नहीं भागत यार, थोड़ा बने भगा ना। अउ कतेक भगांव रे कलुआ, चक्का वक्का फेंका जाही गाड़ा के ना, तो दिक्कत में पड़ जाबो हमन। फिर आए सीजन में हमर गाड़ा ह टूटे पड़े रही, खेत के धान ह खेते में पड़े रही। ले ठीक है, जाए दे, रसे रस जाए दे। ए दे, पहुंच गेन हमन अपन बरछा खेत। पूरा खेत के तीर तक गाड़ा ह नहीं जाए का रे? नहीं जाए भाई, वही तो बड़े समस्या है। हमन ला गाड़ा ला धरसा में खड़ा करे बर लागही अउ खेत ले धान ला डोहारे बर लागही। ले कुछु नहीं होय, डोहार डारबो हमन। तोर इहाँ के बाबूजी ह हमन ला जल्दी जल्दी बोहा दिही अउ हमन दौड़ दौड़ के डोहार देबो जी। बेरा ह चढ़ते जात हे अउ पूरा बीड़ा ह बंधा गे। टूरा खरखेसवा ला कहे हंव, त गाड़ा ला धर के आबे कहिके, अभी तक नहीं आत हे। भुलाए होही कोनो कती, गधा नालायक ह अपन संगी साथी मन लंग। चाय बस ल पी के बिहनिया ले मैं खेत आ गे हंव, एतका भूख लगत हे के जाए दे। देख ना निपोरी ह, गुड्डू के दाई तको ला चिंता नहीं हे के भात बासी भेजवा दो कहिके। बाबू गा, तोर करमइता बेटा आ गे। वाह रे मोर करमइता बेटा, तैं तो बहुत जल्दी आए हच। ले ना बाबू, कहीं नहीं होय गा, थोकिन ज्यादा समय बस तो होइस हे गा, तेन में एकदम खिसियावत हस तैं हा। अउ मोला टाइम होबो नहीं करे दिस गा, मैं ह ना जल्दी गाड़ा बइला के लेके घर ले निकल गे हंव, लेकिन काय करबे, रस्ता में एक जने मोर संगी मिल गइस हे। गरियाबंद वाले तुला साहू भाई हा। अब तहीं बता बाबू, मैं ओकर लंग कइसे नहीं गोठियातेंव का 2 मिनट, हैं? लंगोटिया यार हमन। बता रे कलुआ, सही कहत हंव के नहीं? हव काका, खरखेसवा ठीक कहत हे। अब बता भला मोला, तुला साहू भाई हा कतका नक सुनाइस हे तेला? कहत रहिस, हमर जंजरा कती के रस्ता ला तो तैं पाबे नहीं करस खरखेसवा भाई, भुलाइच गे हस हमन ला, बिल्कुल कहत रहिस। तुमन ह जेन मोला बिल्कुल समय नहीं देवा घूमे फिरे के। ले बाबू ले, ए दा ना धान ह लुआ मिसा के धरा जही ना, ओकर बाद तैं चल देबे अपन संगी करा, ठीक हे? तैं सही कहत हस बाबू, ए दार मैं घूमबेच करहूँ गा, अइसे मैं घर में रही रही के असकटा गए हँव। बने 20-30 हजार रुपया दे दे रहिबे, एक महीना तक के मैं घूमिहँव ए दार। 20-30 हजार रुपया? अतेक अतेक पैसा ला तैं काय करबे रे? बाबू, 20-30 हजार रुपया में मैं अकेला नहीं घूमँव, एक कलुआ भाई ला नहीं घुमाहूँ गा, जेन ह हमर खेत में मदद करत हे। हाँ, हाँ, ठीक कहत हस तैं ह। ले ठीक हे, घूम लेबे तैं ह, जतका तोर मन ओतका घूमिच लेबे। अउ अइसे भी तैं बिक्कट मेहनत करथस बाबू, जम्मो चीज बस तोरेच तो आय। हाँ, ठीक हे, ए दे, इसने बाबू होना चाहिए गा, लइको मन के फीलिंग का समझना चाहिए ना। देख यार गुड्डू, ये फीलिंग वीलिंग का होथे? थोड़ा हिंदी में गोठियाय कर, मोला अंग्रेजी समझ में नहीं आय। फीलिंग मतलब महसूस होथे कका, महसूस। ए दे, इसने बताय कर ना यार।